सब कोई की यीशु सहाय। मैं बेकमिन टूटी, अपने मन के दोस्त, अपने मन के स्वागत करा थो ई वीडियो में। और आज से मैं ई ऑडियो मैसेज के मैं अपने मन के साथ में मैं साझा करा थो। आशा करो ना अपने मन ई ऑडियो मन के अपन अपन दोस्त मन के, संगी मन के अपने मन शेयर करबेन, ताकि उमन भी परमेश्वर के वचन मन से, परमेश्वर के संदेश मन से उ सब जीवन के महत्वपूर्ण बात सबके उ सब जाने के लगिन पारबेन। और अपने मन यदि नवा हैं ई चैनल में, तो ई चैनल के जरूर सब्सक्राइब करबेन, ताकि जितने भी मोए ऑडियो मान, वीडियो मान यहाँ अपलोड करो ना, अपने मन बिना खोजले पाते रहबेन। तो आवा हमने आज के वीडियोटाके स्टार्ट करबई। आशा करा थो ई वीडियोटाके, ई ऑडियोटाके अपने मन अंत तक सुनते रहबेन, ताकि परमेश्वर के जे कुछ भी अनुभव मन है के उटाके अपने मन प्राप्त करे लगिन पारबेन। परीक्षा होसाय केर मनुष्य के जीवन में जखन जखन परीक्षा आवेला, मनुष्य बहुत बार जीतेला भी, लेकिन बहुत बार वो हारेला भी। लेकिन आज हमने एक महत्वपूर्ण परीक्षा के बारे में हमने सुने के लिए जाती, जोनटा निकी पवित्र शास्त्र बाइबल माती 4 अध्याय उकर 1 से 11 पद के भीतर में हमने पाइला, जोनटा निकी प्रभु यीशु मसीह के जे शैतान परीक्षा कर रहे, उटा के हमने सुने के लगिन जाती। सादरी में मैं अपने मन के साथ में पेश करा थो। अपने मन ध्यान से सुने में बोल करके आशा करा थो। निश्चय हमने तो बहुत बार जीतीला, बहुत बार हारीला, लेकिन परमेश्वर के वचन में इस प्रकार भी हमनी के बताल जाए, जैसा कि दूसरा पतरस 2 अध्याय ओकर 19 पद में, जेन कि जौन विषयटा से हार जाएला, उ उकरे दास बन जाएला। लेकिन आज हमने जौनटा के, जौन विषयटा के हमने सुने के लिए जाती, उटा में प्रभु यीशु हमनी के किस प्रकार परीक्षा में जीते के लगेला, उटा के हमनी के सिखाए दे है। उ अपने आप ही शैतान के परीक्षा में उ आहे और उ हमनी के सबे कोई के बताए दे है। आवा हमनी आगे दिखे देखबई। जेखन कि प्रभु यीशु मसीह के बपतिस्मा हो गई, सेकन पवित्र आत्मा उखे जंगल में ले गई और उ 40 दिन 40 रात तक उपवास में रहली और शेष में उखे भूख लगली। सेखने शैतान उके परीक्षा करे के लगिन आई गई और उद्देश्य यह रहे कि शैतान के द्वारा उकर परीक्षा हुई बोल करके हमने यदि पढ़ीला तो हमने के मिलेला। सेकंड शैतान उके परीक्षा करे के खातिर प्रभु यीशु मसीह के बोला थे, अगर तो परमेश्वर के पुत्र है किस, होले से ई पखनाटके बोल न जे रोटी बन जाई, तो तोर सुन लई और ओहर में हो जाई। सेकंड प्रभु यीशु मसीह बोला थे जे मनुष्य केवल रोटी से नहीं जिएला, लेकिन ईश्वर के वचन जोन टन की ईश्वर के मुख से निकलेला, उठे से मनुष्य जियात रहे पड़ेला। और इटा के हमने व्यवस्था विवरण 8 के 3 में पाइला। सेकंड शैतान पहला स्टेप में उ जंगल में हार गई। सेकर पीछे शैतान और उके मंदिर के एकदम ऊंचा कंगूरा में ले गई, हुआ खड़ा कर दिली प्रभु यीशु मसीह के और परीक्षा करके आरो बोला थे कि अगर तो परमेश्वर के पुत्र है किस, होले से तो नीचे के हिया से गिरा दे, काहे कि लिखा है, परमेश्वर स्वर्गदूत मान के आज्ञा दे और स्वर्गदूत मान आय के हाथों हाथ धर लेবেन और तोके पाँव में ठेस भी लायक लेना देবেन। सेकंड प्रभु यीशु मसीह आरो के उत्तर दिली जे लिखा है कि तो अपन परमेश्वर के परीक्षा केखनो ना लेबे, जे के हमने व्यवस्था विवरण उकर 6 कर 16 में पाइला। सेकंड भी परीक्षा में शैतान हार गई। सेकंड आरो प्रभु यीशु मसीह के वो एकदम ऊंचा पहाड़ में लेके गई और शैतान बोला थे, देख बोल के बोला थे, चारों तरफ देखा ली और जगत के सब राज्यটাকে देखा ली। और धन दौलत ऐसो आराम सबके देखा ली, जितने विभाव मान के उके देखा ली। और प्रभु यीशु मसीह के कहा थे, अगर तोय मोके गिर के प्रणाम करबे तो मोय ये सब कुछ तोके दे देबो। सेखन प्रभु यीशु मसीह उके उतार दिली, दूर हो शैतान, क्योंकि लिखल है तो परमेश्वर के है प्रणाम कर, केवल उकरे है उपासना कर, जेके हमने व्यवस्था विवरण 6:13 में पाइला। सेकंड शैतान भाग गेली और संगे संगे स्वर्गदूत मान आलेन और प्रभु यीशु मसीह के सेवा टहल करे लागलेन। तो इस प्रकार हमने प्रभु यीशु मसीह के जे परीक्षा होए रहे उटा के हमने पाइला। तो 3 बार शैतान के परीक्षा कर ली, बहुत ही बड़का बड़का परीक्षा। इरकम परीक्षा में तो हमनी मनुष्य मान तो बहुत बार हारिए जब, लेकिन प्रभु यीशु मसीह हमनी के अपने आप में उ जीत के हमनी के किस प्रकार जीते के लगी उटा हमनी के बताई दिली, दिखाई दे है हमनी के किस प्रकार हमनी के अटल रहे लगेला, किस प्रकार हमनी के वचन में रहे लगेला। प्रभु यीशु मसीह वचन के द्वारा उके उत्तर देते आरो परिपक्का साबित हुआ थे। आज हमनी के यदि जीते का है तो हमनी के वचन में बड़का होए के लगी, वचन के डील डोल में हमनी के आगे बढ़े के लगी, पवित्र आत्मा के अगुवाई में हमनी के हमेशा रहे के लगी। होले से पवित्र आत्मा हमनी के हमेशा वचन के हर एक उ बात मन के जानकारी दी आरो कहने वाला उहे हुई, और हमनी अपन ज्ञान में उ ज्ञान के प्राप्त करबई और हमनी हर एक परीक्षा में उत्तर देख कर योग्यता के हमनी लाभ करबई और हमनी कभी भी फेल नहीं होबई, लेकिन हमनी जीते हासिल करबई। शैतान से हमनी जीतबई। शैताने निश्चय बार बार हमनी के हमेशा परीक्षा करेला और हमनी के गिरा देला। हमनी के उसी प्रकार जिस प्रकार प्रभु यीशु मसीह के पहले तो जंगल में, सेकर पीछे मंदिर के कंगूरा में और ऊंचा पर्वत में जिस प्रकार लेके जाए रहे, उसी प्रकार शैतान हमनी क्यों लेके जाएला। ऐसा निशान एक एक जंगल में, ऐसा निशान विपरीत कर जंगल मन में हमनी के शैतान ले करके जाएला। होयर में जैसा कि प्रभु यीशु मसीह के मंदिर के एकदम ऊंचाई में, एकदम कंगूरा में, अगाटा में हमनी के शैतान भी खड़ा करेला और हमनी के वहाँ से गिर जाए के खातिर हमनी के वो कहेला और हमनी बहुत बार गिर जाइला। बहुत कोई तो जीत जाए ना जे सबनी के परमेश्वर के वचन में लगल रहे ना। शहर को में जिरकम की पर्वत में ले करके जाए रहे और पूरा वैभव सबके दिखाए रहे, धन दौलत ऐसो आराम सबके, जिस प्रकार प्रभु यीशु मसीह के शैतान दिखा ली और में हमनी क्यों शैतान दिखाएला, एकदम ऊंचा में ले जाएला, हमनी के उन्नत कर देला, एकदम पूरा एकदम बहुत शिरोमणि बना देला। लेकिन हमनी के वो गिराए के खातिर वो बहुत कुछ वो शैतान करेला और हमनी गिर जाइला। लेकिन अगर हमने परमेश्वर के वचन बनल रहिला तो हमनी के वो सब कुछ देखाए के भी हमनी नाय हारबई, बरन हमनी जीत जबई। और जखन जीत जबई सेकन ओहर के में शैतान हमनी से दूर भाग जाई और स्वर्गदूत मन हमनी के भी टहल करबेन, सेवा करबेन और हमनी के भी, क्योंकि हमनियो परमेश्वर के पुत्र के स्वरूप में आही, हमनी के ऊ बेटा कहेला, हमनी के ऊ अपन स्वर्गदूत मन के द्वारा आड़ और ढाल करी। प्रभु आज के संदेश के द्वारा अपने मन के जीवन में बहुत बहुत आशीष प्रदान करो का। नेक्स्ट वीडियो में हमने फिर से मिलबो, तब तक के खातिर सबे कोई के फिर से यीशु सहाय।